स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और चैनल पर नया बने तो चैनल के सब्सक्राइब कर लें। हम आप सभी खातिर रोज ऐसे खबर लेके आवत रहे। पहल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना मौगी खेले पबजी फुल ऑडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देवल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकतानी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और तीसरा इंटरनेशनल गाना ग्लोबल म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह के ओर से, जिनकर गाना ककरी भइल बा कमरिया लपक के फुल वीडियो सॉन्ग समर सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बने और ये गाना के 8 घंटा में 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना ओढ़निया के बिना फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके सुन सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना मिले अहिया घर के पीछे फुल ऑडियो सॉन्ग SRK म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके सुन सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर फिल्म यारा तेरी यारी के गाना मन भरे ना ये हो करेजा फुल वीडियो सॉन्ग वे म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। सातवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा नीलकमल सिंह के ओर से, जिनकर गाना सैया मारे जहिया मछरी फुल वीडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि ये वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट कर दी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी। हम आप सभी खातिर रोज ऐसे खबर लेके आवत रहें।